आज मथा गवाही ॾिनी हुई मज़लूम छोकिरी सां ज़्यादती करे ऐं उनखे मारे छॾियो आई, इहा गवाही ॾिनी आई न? हाँ, मां आहियां उहो शख़्स मां जे तव्हांजे ज़ालिम भाउ मथां गवाही ॾेई भाईअ जे दके ते पहुचायो। ऐं असां बि उन ॾींहुं कसम खयूं त तोखे जीरोनि जान में न आहे छॾिणो। हू उहा गवाही ॾेई मुस्लमान थियण जो फर्ज़ पूरो कयो आहे, छो त सचे मुस्लमान जो कमु आहे त ज़ालिम सां जंग छोटे ऐं मज़लूम जो साथ ॾे। त पोइ सॾु कर पंहिंजे हमदर्दनि खे तुंहिंजी मदद कनि ऐं असां ज़ालिमनि सां जंग कनि। ख़ुशि न थी शौकत हर फिरोन लाइ अलाह ताला मूंसां ज़रूर मोकिलींदो आहे। उहो दौर वेही सजण, अॼु तूं असांजे रहम ऐं करम ते आहीं। चाहियूं त तोखे मारियूं, चाहियूं त तोखे जियदा ॾियूं। केतिरो भॼंदे आख़िर मौत खां। कुफर थो ॻाल्हाए आसिफ ख़ान, काफ़िरनि जो अंजाम अलाह ताला पाक किताब में बयान कयो आहे। काती हेठां कंध पोइ बि नारा नीअ जा। वाह सजण वाह, मौत मथों थी पोइ बि आकड़ नथो मुड़ी। कंदारा हिन जी ज़बान बंदि कोन थींदी, हाणे हिन गुस्ताख जी ज़बान बंदि करणी पवंदी। सुन, मां सोचींदो आहियां त अहिड़ो कहिड़ो निके कमु कयो आहे जो तुंहिंजो मूंखे प्यार मिली आहे। रबू, खुशनसीब त मां आहियां जो मूं अभागी खे तुंहिंजो प्यार मिलियो आहे। ओ चरी, तूं अभागी न, तूं सभागी आहीं। रबू, तो त मूंखे चरियो करे छॾियो आहे, सम्झ में नथो अचे त मां छा कयां। सिर्फ़ मूंसां प्यार कर बस। सो त साह जी आख़िरी लिकी ताईं कंदी रहंदसि।
तोखे चूंडे खयो आ त राज सां त हल तूं तोरो जानी निवड़त न्याज सां त हल तूं तोखे चूंडे खयो आ त राज सां त हल तूं तोरो जानी निवड़त न्याज सां त हल आहीं आदि रुसण जो यार बाक़ी हुआ सफ़ा भलो माशाअल्लाह हसीन बि आहीं कंदो मुंहुं ते यकीन बि आहीं तेज तबीयत यार बाक़ी हुआ सफ़ा भलो आहीं आदि रुसण जो यार बाक़ी हुआ सफ़ा भलो अमजद चंड तो सिक आला हसूं इन गल जी न काई लिक आला हसूं अमजद चंड तो सिक आला हसूं इन गल जी न काई लिक आला आहीं आदि रुसण जो यार बाक़ी हुआ सफ़ा भलो माशाअल्लाह हसीन बि आहीं कंदो मुंहुं ते यकीन बि आहीं तेज तबीयत यार बाक़ी हुआ सफ़ा भलो आहीं आदि रुसण जो यार बाक़ी हुआ सफ़ा भलो माशाअल्लाह हसीन बि आहीं कंदो मुंहुं ते यकीन बि आहीं तेज तबीयत यार बाक़ी हुआ सफ़ा भलो आहीं आदि रुसण जो यार बाक़ी हुआ सफ़ा भलो सजण भाउ कसम आहे तुंहिंजे रत जे हिक हिक पुड़े पुड़े जो हिसाब वठंदुसि मां तुंहिंजे कातिल खां हिसाब वठंदुसि इन ज़ालिम वॾेरे जो ॻाढ़ो रतु आहे हिन धरतीअ तां बोझ लाहींदासीं न पुटा जज़्बात में की होश न विञायो अरे अरे पहिरियां पुट सजणे कफन त पड़े ॿधो मिल गयो न बाबा सही न अदा सजण जो लाज पोइ अपनाईंदासीं पहिरियों असां पलाद कंदासीं पलाद दुनिया ॾिसंदी बाबा त इन वॾेरे मीर खान जो कहिड़ो अंजाम था कयूं इन ई मीर खान जे घर में रणियूं हुंदियूं जीअं असांजे घर में रणियूं आहिनि जीअं सॼे ॻोठ खे ख़बर पए त ज़ालिमनि जो अंजाम कीअं थींदो आहे अदा शेर हथियार खणो छो बीठा आहियूं हिते पुट सफल अरे मां बाहूं तो ॿधा अरे जहिड़ो न कयो अरे जहिड़ो सुठो न आहे बाबा बाबा हुननि असांजो भाउ मारियो आहे भाउ ऐं असां हुननि खे बख़्श कोन कंदासीं छो त शफ़न शेर आहे शेर शफन पुट वेली असीं ग़रीब आहियूं वॾे ॾचे में पइजी वेंदासीं बाबा ॾचे में हाणे असां न वॾेरा ईंदा वॾेरा जिन असांजो जवान भाउ कुठो आहे हाणे हिन धरतीअ तां अहिड़ा ज़ालिम वॾेरा ख़तम करणा आहिनि जिन जे हथां मज़लूम मासूम मारू उड़नि खे ईज़ाइनि था हिन धरतीअ मथां ज़ालिम ई न रहे अदा ज़ालिम ज़ुल्म करे छॾियो पुट हिन धरतीअ सां हुब असांखे बि आहे अरे बतले जी पाए में धरतीअ मथां रतु न वहायो न बाबा सही न हाणे हिन धरतीअ ते मुजाहिदनि जो रतु न वहंदो न वहंदो रतु वहंदो त हिन धरतीअ ते सिर्फ़ ऐं सिर्फ़ ज़ालिमनि जो वहंदो
जा ॿार तुंहिंजी इहा जुरत जो असांजी घिटीअ में मथे उघाड़ो थो घुमे पखीअ खे बि जा सॾाए त असांजे घर मथां परवास करे दिलावल तूं इहो सही नथो करी सही कयां थो या न हाणे अखियुनि अॻियां डर त डंडो हणी मथो बाथ न करे छाए इहा तुंहिंजी जुरत जो अदा वरी साम्हूं थो ॻाल्हाईं हाणे असां भाड़िया आहियूं जो असांजे घिटीअ में थो अची अॼु जॾहिं तुंहिंजा हॾा भञंदा थी न त वरी हिन घिटीअ में चवंजो सोचींदे बि न छो त मुंहिंजो नालो खेरू आहे खेरू ऐं खेरू कंहिंजो खेर न आहे घुरंदो ॾे ॾस ॾींदे त कंहिंसां छेड़ो न कयो ही दफ़ा मूंखे माफ़ कयो ॿीहर मां न ईंदुसि हिते अरे अचण जहिड़ो छॾींदासीं त ॿीहर ईंदे न असुल जहिड़ो कंदो साए जो गोॾनि भर बि कोन घुमी सघंदे ऐं सॼे ॻोठ में जीअं रड़ियूं करे ऐं हिक हिक खे ॿुधाईंदे ऐं हिन घिटीअ में केरु न अचे छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी ॿीहर अचण लाइ सोचींदे त जिस्म धड़ खां धाड़ हूंदई छो त बछियो जे हथियार में विधल गोली कॾहिं बि ख़ाली न आहे वई हाणे ख़बर पवंदई त मुड़ुस माण्हू सां पालो पियो आहे भॼ हितां भॼ वरी नादा वॾे जो कहर किरई मां वञा थो हितां वञा थो जयमाल जेकॾहिं पोइ ते छख बि बनाई त मथो बाथ हूंदुई अरे वञ अरे अञा बीठो आई मथो न ॾारे विझाए मां ॻोठ में ॾिसंदो आहियां त पर जुरत न करे सघियुसि तोसां प्यार जो इज़हार कयां पर पुनल तो ॾाढी देरि करे छॾी दिलि जी ॻाल्हि चवण में पर पहिरियां पोइ बि अॼु मां दिलि जी ॻाल्हि तोखे ॿुधाई ॼण मूंखे नई ज़िंदगी मिली वई मां त ख़ुशि नसीब आहियां पुनल जो तुंहिंजो प्यार मूंखे नसीब थियो मां पहिरियां ख़ुशि नसीब त आहियां जो तो जहिड़ो प्री मिलियो हिकिड़ी ॻाल्हि कन खोले ॿुधी छॾियो काॾे बि वञो न होशियार थी वञो छो त शेर वारा कॾहिं बि हमलो करे सघनि था पिया इहे प्लान त असां खां कंदा अरे इहे बि हिन भाउ वांगुरु मरंदा अदा ज़ाहिद खान हुननि में एतिरो दम ई न आहे जो असांजे अॻियां अचनि अदा साईं एतिरी हुननि में सघई कोन्हे जेकॾहिं असांजो नग ढलियो बि त हुननि जो साह ई सुकी वेंदो बाबल साईं दुश्मन त दुश्मन हूंदो आहे उनखे कॾहिं बि कमज़ोर न सम्झो कमदार तूं ठीक थो चईं शौकत खान कॾहिं बि ज़ख़्मी शींहं ऐं दुश्मन खे कमज़ोर न समझजो अदा वॾा असां बि खानदानी वॾेरा आहियूं जेकॾहिं हुन कुझु बि कयो तुंहिंजा बच्चा ॿेर ते टंगे छॾींदोमान शेर जो पोइ नालो निशान ई कोन छॾींदासीं अदा साईं अवां परेशान न थियो अवां शीह भाउरनि जा भाउ आहियो असुल सवड़ पाए सुम्ही पओ असां ॼाणू शेर ॼाणे शेर खे दम ई नाहे जो असांजे साम्हूं अचे वञा तो मुंहिंजा भाइरो तव्हां शींहं आहियो मूंखे तव्हां ते फ़ख़ुरु आहे छो त दुश्मनी हूंदे बि कॾहिं माण्हू सवड़ वेड़े सुम्ही नथो सघे अदा वरी बि चवंदोसांव त ख़्यालु ज़रूरी आहे जेतिरो तुंहिंजे भाउ सॼण जी तोखे ॾुखाए न उन खां वधीक मूंखे ॾुखाई सुआ जेकॾहिं अदा पंहिंजी मौत मरे हा त ख़ैर सॼण मुंहुं न आहे मारियो वियो आहे ऐं असां सॼण जो प्लान ॻाए वॼाए कंदासीं एजाज़ हाणे मां हलां थी बाबे सां बहानो कयो हुयमि त मासी ॾे वञा थी तोखे त ख़बर आहे न त मुंहिंजा सोट केतिरा ॾिंगा आहिनि सुआ भली वञ मुंहिंजे दुख में शामिल थी तुंहिंजी महिरबानी प्यार ऐं मोहबत में महिरबानी न आहे थींदी एजाज़ तो सच चयो सुआ प्यार मोहबत में महिरबानी न आहे थींदी हा एजाज़ हिक ॿिए ते हक़ हूंदो जॾहिं सचो प्यार हुजे त हाणे मां हलां थी देरि थी वई आहे
काॾे वई आहियां तोखे त ख़बर आहे न रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। मां त मासी ॾे वई हुयसि बाबा खे मोकल वठी आयसि। ॾिस सुआ असां भाइरनि खे सॼो ॻोठ कंधार सम्झंदो आहे ऐं आहियूं बि कंधार। सुआ तूं मुंहिंजी मंग आहीं वते थी अकेली घिटिन में घुमंदी इहो मूंखां बर्दाश्त कोन थो थिए छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। ठीकु आहे रबू आईंदा ईअं कोन थींदो। ॾिस सुआ मां दुनिया लाइ ॾाढो हूंदुसि पर तो लाइ मियण खां बि नरम आहियां। ज़मानो ख़राब आहे इन लाइ तो चवां हला कर। जी जी वञा थी मां हाणे घर। अदा शहर हिते ई हुयसि ॻोठ में। अदा शेर अदा एजाज कूड़ थो ॻाल्हाए। चावल जी सोट सूं आहे न अदा एजाज उन जे चक्कर में आहे। छा मां छा थो ॿुधायां इजाज़त? अदा शेर दिल जी ॻाल्हि छा हिन दिल जे सूअं खे महबूब बनायो आहे। इजाज़त तोखे ख़बर न आहे सूअं जा सोट केतिरा ॾिंगा आहिनि। सॼो ॻोठ तो हुननि ॻोल्हा आहे ऐं शरीफ़ माण्हू त बिलावल वारनि सां ॻाल्हाइण ई पसंदि नथा कनि। मुंहिंजो वास्तो बिलावर वारनि सां न पर सूअं सां आहे अदा। इजाज़त इहो वास्तो न आहे त छा दोस्तीअ जो न त भला दुश्मनीअ जो। जेकॾहिं सुभाणे बिलावल वारनि खे ख़बर पई त पोइ इजाज़त बाद छा थींदो? इहो सोचियो अथई अदा एजाज इन जो अंजाम केतिरो भयानक निकिरंदो। अॻी असांजो अंदरि सड़ियो पियो आहे वॾनि असांजो गभरू भाउ पुठो। अदा एजाज पहिरियां भाउ जो पलान कंदासीं इश्क न। छो त जॾहिं आशिक़ माशूक़ जो हथ पकड़ींदो आहे न पंहिंजो मक़सदु विसारे वेहंदो आहे। अदा मां अहिड़ी दिली सिनेमा कढी छॾींदुमि जेका माशूक़ जे करे भाउ जो पलान ई न करे। मां तेसि ताईं चुप करे न वेहंदुमि जेसि ताईं भाउ जो पलान न कंदुमि। हा भाउ इजाज़त हा पलान ज़रूरु कंदासीं ज़रूरु। ॾींहों ॾींहुं मामलो ख़राब थो थींदो वञे। इजाज़त ऐं सूअं जी ॻाल्हि सॼे ॻोठ में हले थी। अदा अभी त इहे ॻाल्हि आहे शेर वारा असांजा सगा सोटरा आहिनि असांखे हर हाल में हुननि जो साथ ॾियणो पवंदो। हा रत रत जो साथ ॾींदो आहे। हा हा साथ ॾींदासीं सोटर वारनि खे अकेलो कोन छॾींदासीं। आखिर तव्हां कहिड़ी मिटीअ जा ठहियल आहियो? हर माण्हू सां वतो त चाहींदा अड़े हुन मिसकीन वीचारे घर में छो मारियो? चाचा हुनजी इहा जुरियत जो असांजी घिटीअ में मथे उघाड़ो पियो घुमे। टंकूं बाहूं खणी छॾियासीं पर अञा तुंहिंजे सिरे जो ख़्यालु कीअं थमांसि? घिटी सरकारी आहे तव्हांजी ख़रीद थियल न आहे। भले सरकारी हुजे घिटी चाचा पर हाणे घिटी असांजी आहे असांजी। धारियो लंघंदो त मरी वियो छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। चाचा जॾहिं ॻोठ वारनि खे ख़बर बि आहे त असां घिटीअ में अचण खां मना था कयूं पोइ बि अचनि था मुड़नि नथा सो बि मथे उघाड़े छो त मुंहिंजो नालो खेरू आहे ऐं खेरू कंहिंजो बि ख़ैरु न आहे घुरंदो। मतिलब त बेस्तो थियण जो शौंक़ु हुननि खे इन लाइ असांजी घिटीअ में अचनि चाचा। ऐं असां कंहिंखे बि बख़्श न कंदासीं। हू असांजे घिटीअ में वतन घुमंदा हो त बचो जे हथियार में विधल गोली कॾहिं बि खाली न आहे वई। चाचा असां हिन खे अॻु बि मना कई पर हिन खे ॻाल्हि दिमाग़ में वेहे ई नथी इन जे करे हिन खे धक हया आहिनि जीअं अॻिते सम्झी वञे। पुट ॾहा थियो करम जो ग़रीब पीउ मूंॾे तव्हां खणी आयो रोए पियो। भले चाचा सॼो ॻोठ रोए असां कंहिंखे बख़्श कोन कंदासीं। अञा त रिआयत कईसीं न त लाश मालकनि ने मोकिलियोसां। भाग भला वैसे जो अदा ज़िंदगी बख़्शे न त तोखे त ख़बर आहे त खेरू कंहिंजो ख़ैरु घुरंदो ई न आहे। दिल त चवे पई उते जो उते मारियूं सां पुराणे पीउ जे करे बख़्श कयोसीं जेकॾहिं ॿीहर ग़लती कये न त मोह पियो हूंदई चाचा। तव्हां परेशान न थियो चाचा असां सभिनी सां मुंहुं ॾेई वेंदासीं छो त शाहू जे शेर खां अलाह बचाए। बिलावल कयो त ॾाढ था
पर पोइ बि सोचो पुट सोचो। ऐं तव्हां दिलि ते न वठो चाचा। ऐं तोखे त ख़बर आहे रब प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। ठीकु आहे चाचा ठीकु आहे, तव्हां बि थोरो सोचो। हरू भरू एतिरो बताल तव्हां बि न थियो। तव्हां तयारु आहियो जेल खाने जी दावत ते? अदा साईं बिल्कुलु तयारु आहियूं ऐं तव्हां बि असां सां गॾु हलो त इहो बहितर आहे। बाबा पोइ हिते बि त को ताक़त हुजे, हेॾी दुश्मनी लॻी पई आहे। सो त आहे अदा, पर वधीक अवां वॾा आहियो, जीअं सम्झ अचेव उअं ई कयो। अदा शौकत हलण जी कयो, रेस जेल जो ॻोठु परे आहे। शौकत खान हिकिड़ी ॻाल्हि ॿुध, पाण सां गार्ड गॾु वरिती वञजांइ। ॾिसो नथा केॾी दुश्मनी लॻी पई आहे। अदा साईं तव्हां दिलि जाह कयो, असीं दुश्मन खां पुॼण वारा आहियूं। हा शौकत खान, पाण सां गॾु हथियार खई वञो। जेको बि साम्हूं दुश्मन अचे न ऐं तकड़ करे सिधियूं गोलियूं हणिजो, सिधियूं। हुननि खे बि ख़बर पए त मीर खान ऐं उन्हनि जे भाउरनि सां दुश्मनी कीअं थींदी आहे। ऐं हिन इलाइक़े मां महीनो बारूद जी धप न वञे। वाह बाबा साईं वाह, मां बि इहो ई ॿुधण पियो चाहियां। ख़बर पए दुश्मन खे त कंहिंसां पालो पियो आहे। ठीकु आहे शौकत खान, हाणे तव्हां हलण जी कयो। ठीकु आहे अदा साईं, मां तयारु थी वञां थो। अदा शेर ॾाढी देर थी वई आहे, कंहिं ॿिए रस्ते जा न विया? ख़बर पकी आहे। कारीअ ॿुधायो त वॾेरा एॾो ई ईंदा, छो त हू दावत ते वञणा आहिनि। अॻे पोइ रस्तो हिन जो इहो ई आहे। अदाकार ही त वॾेरनि जो माण्हू आहे। हा हा बिल्कुलु वॾेरनि जो ई माण्हू आहे, पर ज़ाहिरी बाक़ी अंदरूनी हुननि जो दुश्मन आहे। हू अदा गाई त वॾेरनि जो दुश्मन आहे। हा इजाज़त, जीअं वॾेरनि असां सां ज़ुल्म कयो आहे, ईअं गाई सां बि हुननि ज़ुल्म कयो आहे। मतिलब त घर जो दुश्मन लॻल आहे। वॾेरनि खे ईअं न था। मुंहिंजो सलाम आहे गाई खान खे, ज़ालिम सां मुहाल अटकायो आहे हिन बि। रब मर्द मुजाहिद अञा मुल्क में आहिनि, मरी कोन विया आहिनि। बिल्कुलु अदा इजाज़त, तूं ठीकु पियो चई, छो त शफ़न शेर आहे शेर। अदा मां त चवां थो हिकु दफ़ो इहे वॾेरा साम्हूं अचनि, हथरनि जो समूरो बारूद उन सीने में लायां। गुलाब सब्र, काॾे वेंदा? अॻे पोइ ईंदा ज़रूर। गुलाब ख़बर पकी आहे, तूं बेफ़िक्र रह। वालेकुम सलाम। सोट असां पक्की जांच करे आया आहियूं, ॻोठ मां निकिरी आया आहिनि। इहा पकी ख़बर आहे, हिन रस्ते सां ईंदा। त पोइ ठीकु आहे, कयूं था इंतज़ार। हा सौट इंतज़ार करणो पवंदो, आख़िर ईंदा ज़रूर। पाण खे घणो इंतज़ार कोन करणो पवंदो, दुश्मन अचण वारा हूंदा। जीअं आया त गोलियूं सीने में हणंदो मान। अदा हू ॾिस साम्हूं था अचनि। इजाज़त होशियार हुजेव, तव्हां हिन पासे रहो। उबैद तव्हां हिन पासे रहो, जल्दी जल्दी जल्दी। कसम आहे मूंखे पैदा करण वारे जी ज़ात जो, न मां बुज़दिल आहियां न मूंखे मौत जो भउ आहे। मूंखे सिर्फ़ु भउ हिन ॻाल्हि जो किथे तव्हांखे न नुक़सानु रसनि, बाक़ी शहर वारनि जी मुठी मरोड़ मूंखे चङी तरह ईंदी आहे। चओ त कालू कंहिंखे बि बख़्श न आहे कंदो। शौकत खान का कदे भी खट्टी न था सको, पैर संभालो। अज तू है तुझा भाइर सब मरंदो। रेसर रेसर काका तो भजाज
जो अदा शेर वारनि वॾेरे खे मुंहुं तोड़ जवाब ॾिनो। हाणे त शेर वारनि सां वॾेरा वॾो ज़ुल्म कंदा। बाबा अदा शेर वारा बि हीरा न आहिनि, अहिड़े ज़ालिम वॾेरनि सां मुंहुं ॾेई वेंदा। सुहंदी वॾेरा वॾा ज़ालिम हूंदा आहिनि। बाबा मूंखे डपु आहे त किथे अदा शेर वारनि खे पुलिस न गिरफ़्तार करे। धीअ शेर वारनि बि त वॾेरे सां जहिड़ो ॻंढियो आहे न। बाबा अल्लाह ते रखे अदा शेर वारा वॾेरनि सां मुंहुं ॾेई वेंदा। शौकत खान तुझी बाह में लॻल गोली जो हिसाब शेर के सीने में गोली ठोकी तो सीने में शेर वारा तड़पंदा हथ कंदा वो भी मौत न ॾींदो मान। शेर वारनि खे तड़पण जो मौक़ो छो ॾियूं? हाणे जो हाणे हली हुनखे ख़तम था कयूं। न शौकत खान न, दुश्मन के जल्दी मारण सां मज़ो मरी वेंदो। शौकत खान अदा मीर ठीक तो चवे, दुश्मन के माण में मज़ो माण खां वधीक उनखे तड़पाइण में आहे। अदा मीर खान माण्हू छा चवंदा? शेर वारा असां खां ॾाढा आहिनि। ॾाढा न आहिनि ॾाढा, अरे हू त कचे पितर वांगुरु आहिनि। मरणो ॾियनि त भोरा भोरा थी वेंदा। त पोइ छो न हली हुननि खे उफट मारे चवंदा? हा दा अॼु जो अॼु हली हुन जो झुगो झण था कयूं। बाबा साईं शेर वारा ॾाढा ॾिका आहिनि, थोरो ख्याल कयो बाबा, थोरो ख्याल कयो। शौकत खान छो त मीर खान जी ॻोठ वारनि खे हैसियत जी ताक़त जी तॾहिं ख़बर पवंदी। शेर जो मौत ॻोठ वारनि जे लाइ इबरत हासिल थींदो। साथ खान डॉक्टर खे घुरा ऐं पटी करास। घबराए न था, घबराए न। इहो घुमण फिरण छॾे ॾे, कुझु कमकाज बि कर। ॿियो कोई हिते आहे तुंहिंजे सिवा? बाबा मां कम खां कॾहिं बि न आहियां की भाईंदो, तव्हां हुकुम तो करे ॾिसो छा करिणो आहे मूंखे। उन लाइ अदा इमदाद खे सॼी ख़बर आहे जंहिं तूं इश्क जे चक्कर में आई। सचा कुर्बान आहे, इहा हाणे कचू त न कर। उहो कहिड़ो वण भला जेके वाव न लॻो हुजे? न पुट, इहो वाव जवानी में असांखे बि लॻो हो, पर असां कम कार पूरा करे पोइ इन कम जी कढ लॻंदा हुयासीं। ॿुधे वाह त ॻाढ़ा छोकिरा, कुझु तूं पंहिंजे सीनियरनि खां बि उस्तादी वठ। चाचा कुर्बान आहे, तोखे ऐं बाबा खे मूंखे हाणे उस्ताद करणो पवंदो। असां तुंहिंजा वॾा आहियूं, तोखे चङाई असां न चवंदासीं त ॿियो केरु चवंदो? हाणे त शेर वारा एतिरा मुड़स माण्हू थी विया जो मीर खान सां कंदा झगड़ो। वॾेरनि सां हुननि उचाए नांग जी ॿेड़ में थी विधो आहे। हाणे साईं शेर वारनि जो बचण मुश्किल आहे, वॾेरा ॾाढो ॾुखियो कंदन। हाणे उन्हनि जो ख़ैर नाहे, सभु ॿाहिरि मरंदा, वॾेरा चिप करण वारा नाहिनि। वॾेरा बि कारीगर आहिनि, ॻोल्हे ॻोल्हे पंहिंजो वेर वठंदसि। ॻोठ जा आम माण्हू थी वॾेरनि सां उचायो अथनि, वॾो ॾचो कयो अथऊं पाण लाइ। जेकॾहिं मीर खान असांखे मदद लाइ चयो न त पोइ शेर वारनि जो अलाह वाही। वॾेरनि सां असांजी यारी आहे, यार सॾु कंदा अदा कोन बीहंदासीं, छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। अदा मां त चवां थो वॾेरे मीर खान सां हली मिलूं ऐं सॼो मसइलो मालूम कयूं। न खेरू हली वञण ॾे, असांजी घटिताई आहे। सॼे तरह खे ख़बर आहे त असां हितां जा कंधार आहियूं। बिल्कुलु अदा शाहू, मां वञा पुट ई न आहे ॼणो जेको असां लाइ फिटाए। फिटाईंदो त पुरज़ा पुरज़ा थी वेंदो। हली वञण उन्हनि ॾे असांजो छा न आहे अदा, हू पाण अचनि पोइ सोचबो अदा। कीअं अदा बिलावल? बिल्कुलु बशू ईअं ई कबो, छो त बिलावल कॾहिं बि सस्तो सौदो न आहे कयो। मोहब्बत छा थींदी आहे, तड़प या सुकून? सुहा मोहब्बत दिल जो सुकून आहे, पर मोहब्बत तड़प जो नालो आहे। एजाज जॾहिं मां तोखे न ॾिसंदी, सच पुछी न
त मुंहिंजी दिलि तड़पी पवंदी आहे। अखियुनि खे तुंहिंजो इंतज़ारु रहंदो आहे। सो छा कयां? ज़ालिमनि जॾहिं को मुंहिंजो भाउ मारियो आहे, हर वक़्तु हुनजे पलांद जो सोचां थो। एजाज़, जहिड़ो त कमु ख़राबु आहे न, इन जहिड़े में तूं मूंखां परे न थी वञी।
असांजी इज़त जा दुश्मन सॼे तरह खे ख़बर आहे त रबू प्यार ऐं छड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। खेरू मुंहिंजो नालो अथई खेरू, छो त खेरू अॼु ॾींहं ताईं कंहिंजो खेर न आहे घुरियो। अॼु तोखे फट मारींदुसि फट। हाणे तोखे ख़बर पवंदी त घणी बि सवा। असां त तुंहिंजी ॻोल्हा में हुआसीं, इजाज़त मस मिलियो आहे। तूं छा थो सम्झी असांखे बची वेंदे? पर कलमो त मौत आसान थी। मौत मोला न ॾे, तव्हां कुझु न कंदो। तव्हां में एतिरी जरूरत ई न आहे। अच्छा रबू अरे दफ़े से वञो। छा अदा इजाज़त खे मारे आया आहियूं, हाणे वञो पिया छोकिरीअ खे। अदा इहो सच आहे। अदा इजाज़त खे ढेरी करे आया आहियूं, छो त खेरू कंहिंजो खेर न आहे घुरंदो। सूंहं जे पोयां था वञो अदा। अदा सूंहं घर भॼी आई आहे। अदा जल्दी हलो त हिनखे ख़तम कयूं, असांजी इज़त न लॼाई थिए। अच्छा मूंसां बाबा बाबा ये छा थियो छा थियो? रबू रबू मां माहू थो ॿुधाए, मुंहिंजी धीअ खे न मार रबू, मुंहिंजी धीअ खे न मार। पर अची चाचा असांजी इज़त न गई आहे। हिक गैर सां इश्क जा पेच थी अड़ाए, छो त मुंहिंजो नालो खेरू आहे ऐं खेरू कंहिंजो खेर न आहे घुरंदो। हाणे सूंहं जो ज़िंदा रहण असांजी इज़त मथां दाग आहे। हाणे इहो दाग सूंहं जे रत सां धोईंदासीं, छो त रबू प्यार ऐं छड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। ही मुंहिंजे हथ में ॾिसो, न मारियो मुंहिंजी धीअ खे। चाचा असां राति जो परे थी। चाचा सूंहं ग़लति कयो आहे, ग़लति। चाचा सूंहं भॼी वई, न त उते मारियूं था। बिलावल बिलावल ही ॾिस मुंहिंजी टोपीअ खे ॾिस, न मारियो मुंहिंजी धीअ खे। ख़ुदा जे वास्ते इन टोपीअ खे ॾिसो, मूंखे ॾिसो, इन टोपीअ खे ॾिसो, न मारियो मुंहिंजी धीअ खे। चाचा न रो, तुंहिंजे पग मथां असां सभु कुर्बान। बाक़ी हिन निभागीअ सूंहं असांखे बेग़ैरतीअ जो बेहद ॾियारियो आहे। सिर्फ़ तुंहिंजे करे चाचा, तुंहिंजे करे हिन निभागीअ सूंहं खे छॾियो था, पर एजाज़ खे कॾहिं बि बख़्श न कंदुसि। मूंखे कसम आहे पैदा करण वारे जो, जेसीं ताईं इहो एजाज़ न मिलंदो तेसीं ताईं मां सुख जो साह न खणंदुसि। अचो अदा इजाज़त जेतिरो रतो तुंहिंजो उन्हनि वधायो आहे, हुन खां पीणो वहाईंदासीं। सभिनी ॿारनि खे सबक़ सेखारिणो आहे, हिक खे बि न आहे छॾिणो। एतिरा मोतबर न आहिनि जो अदा इजाज़त सां विड़िया आहिनि। हाणे अंजाम लाइ तयारु रहनि, छो त शफ़न शेर आहे शेर। शफ़न पुट थोरो सबुर कयो, पहिरियां इजाज़त खां पुछूं त मसइलो छा आहे। अदा मां सूंहं सां दरिया ते बीठो, रबू वारनि मूंखे धकाया आहिनि। यही कथुस शबन गुलाब जी पट्टी करायो जल्दी। जे
जंहिं ॻाल्हि जो भउ हुयो उहो ई थींदो थो वञे। एजाज जी ग़लती जे करे बिलाल वारनि सां दुश्मनी, वॾेरनि सां दुश्मनी। एजाज सां ॾाढो विड़िया आहिनि बिलाल वारा। असां बि बिलावल ऐं उन जे भाइरनि सां घटि कोन कंदासीं। हा त पलांद वठंदासीं बिलावल वारनि खां, कोन छॾींदासीं उनखे। हा सोट शेर सां मिलूं, हा पोइ कंदासीं दमादम मस्त कलंदर। अॼु मुंहिंजे दिलि जा सभु अरमान पूरा थी विया। अॼु तूं मूंसां गॾु आहीं, मूंखे सभु कुझु मिली वियो। मां बि इहो सभु कुझु महसूस कयां थी त मुंहिंजो महबूब मूंसां गॾु आहे। अॼु मूंसां वाइदो कर, ससुई लैला हीर ऐं मूमल जहिड़ो प्यार कंदी आहे। तूं बि मूंसां पुनल मजू ऐं राजे जहिड़ो प्यार कजांइ। बिल्कुलु प्रिया, मां तेरा जेतिरी मोहबत घटि न कंदुमि, तूं यकीन कर। सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। पाहि लॻंदी आ दुश्मन खे, पाहि लॻंदी आ दुश्मन खे, सॼणो ॾिसी ठरंदो आ। सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। पाहि लॻंदी आ दुश्मन खे, पाहि लॻंदी आ दुश्मन खे, सॼणो ॾिसी ठरंदो आ। सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। अखियुनि सां मिलाए हर हर करे सिरा दी बाहूं दिल बर। अखियुनि सां मिलाए हर हर करे सिरा दी बाहूं दिल बर। दिल सां करे जे प्यार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। पाहि लॻंदी आ दुश्मन खे, सॼणो ॾिसी ठरंदो आ। सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। शाम जे थधिड़े पहर में गॾिजी हले जे मूंसां शहर में गॾिजी। शाम जे थधिड़े पहर में गॾिजी हले जे मूंसां शहर में गॾिजी। गॾु घुमे जे बाज़ार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। पाहि लॻंदी आ दुश्मन खे, पाहि लॻंदी आ दुश्मन खे, सॼणो ॾिसी ठरंदो आ। सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ, सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ। असगरुम गेरी बार वारो पंहिंजे पीरिया खे आहे प्यारो।
कोई सड़ंदो आ सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ पाहि लॻंदी आ दुश्मन खे पाहि लॻंदी आ दुश्मन खे सॼणो ॾिसी ठरंदो आ सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ पाहि लॻंदी आ दुश्मन खे पाहि लॻंदी आ दुश्मन खे सॼणो ॾिसी ठरंदो आ सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो आ सुहिणो हुजे जे यार त सब कोई सड़ंदो हाणे ईंदो मज़ो शेर वारा जॾहिं तड़पंदा ऐं ख़बर पइजी वेंदनि त ॿिधरी दुश्मनी कीअं थींदी आहे। अदा शेर वारनि खे बिलावल वारा त धक हणी विया हाणे हू असांजे धक जो इंतज़ार कनि ऐं जॾहिं असांजा धक लॻंदनि न त ख़बर पवंदनि घणे वीह सवा जीअं ख़बर पवनि त जवाननि जा धक छा थींदा आहिनि अहिड़ा धक हणंदासीं जो सॼी ज़िंदगी यादि कंदा सिधा ई न थींदा। अदा साईं शेर ऐं शेर जा ॿाहिरि जेकॾहिं असांजे कदमनि ते न किरिया त पोइ असांजी वॾेरप ते हाइफ आहे। बिल्कुलु बाबल साईं बिल्कुलु शेर वारनि खे असुल डर न ॾियणी। गुमदार तूं हाणे इहा ताड़ कर त शेर वारा काथे थींदा ऐं हा जीअं ई निकिरनि त असांखे अची ॿुधाए। उन्हनि खे हिकु हिकु करे माण्हू आहे ऐं मौत पे अहिड़ो जो पाणीअ लाइ तड़पनि त उन्हनि खे पाणीअ जो ढुक बि न मिले। ऐं पोइ शेर पंहिंजी भाइरनि जी लाश मथां पार कढे ऐं सॼो ॻोठ इबरत वठे। मीर खान ऐं उनजे भाइरनि सां दुश्मनी अटकाइण जो शान जाम हूंदो आहे। गोलियां न लभंदा दा इहे गोलियां न लभंदा। बिल्कुलु बाबल साईं बिल्कुलु सदको वञाए सदको। बाबल साईं बिलावल ते हथ रखो। उतार बिलावल ते हथ रखणु लाज़िम आहे वॾे कम वारा माण्हू अथव। हा बाबा न साईं बिलावल पुरुष माण्हू आहे। बिलावल हुन जा ॿाहिरि जॾहिं अॻिते कदम वधाईंदा आहिनि पोइ पोइते कॾहिं बि न हटाईंदा पंहिंजो कदम। ईअं कंदासीं अदा हाणे बिलावल वारनि ते हथ रखणो पवंदो। टिजनसु हां मां तुंहिंजो दुश्मन न सजण आहियां सजण सॻो सौट आहियां तुंहिंजो ऐं ॿियो त मंगा ई तूं मुंहिंजी। रबू ही तू छा थो चई? छा तोखे ख़बर न आहे छा असांजो नंढपण में मंगणो थियल आहे। ख़बर आहे रबू नंढपण ऐं जवानी जो ॿियो हिसाब आहे। सुबुह मां मञा थो त तूं नाराज़ आहीं तॾहिं थी चवे सुबुह असां सभु तुंहिंजे भले में आहियूं। सुबुह अहिड़ो को बि कमु न कजांइ जो पछताइण पवई छो त रब्बू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। थियण हरगिज़ न ॾींदुमि। सूंहं सिर्फ़ भूजी आहे भूजी ऐं मुंहिंजी थींदी बाक़ी रबूअ खे त ॾिसी रहंदुमि कीअं थो मूंखां मुंहिंजी मोहबत जुदा करे। रबू
बच्चो छाऊ जल्दी ॾिसो केरन अदा रबू केर आ ॿुधाए इजाज़ हुयो चोरी वार कयो है चोरी इजाज़ या जुरत एजाज़ मौत खे दावत ॾिनी आहे मौत खे हेलो अस्सलाम वालेकुम केर बिलावल मां वडेरो मीर खान तो ॻाल्हायां जी मीर खान हुकुम कयो खैर में फोन कई तो बिलावल केॾां वई तुंहिंजी कंधा रप तुंहिंजो भाउ रबू अस्पताल में मौत जी पथारी ते पियो थी ऐं तूं सुकून जी निंड पियो आहे छा ये तू छा थो चए मीर खान हा जल्दी वञी भाउ जी मालिकी कर हाणे जो हाणे ऐं हा ॻाल्हि ॿुधो मुंहिंजी ज़रूरत पवई त ॿुधाइजांइ हाणे ईंदो मज़ो असली रांदि जो जॾहिं इहे ॿई धुरियूं पाण में विढ़ंदा ऐं मरंदा ऐं उनजो फ़ाइदो थींदो असांखे अदा कीअं था दुश्मन मरनि त ॾिसूं असां तमाशो अदा साईं तमाशो दुश्मन जी तबाही जो ओए मज़ो ईंदो असांखे बिलावल अस्पताल वञी पंहिंजे भाउ जी हालियत ॾिसी पोइ ज़ख़्मी शींहं जीअं शेर ते हमिलो कंदो पोइ ॿिन्ही पासनि खां जेको बि मरे तबाही त थींदी शेर वारनि जी न बिल्कुलु अदा बिल्कुलु ॾिसूं था त सुभाणे छा थो थिए आसिफ खान सिर्फ़ मूंखे सुभाणे जो इंतज़ारु आहे सुभाणे जो तूं अची वई हा इजाज़त पर मामलो तमामु घणो ख़राब थी वियो आहे उहो वरी कीअं सुवा रबू खे त ज़ख़्मी करे इजाज़त इहो सुठो नाहे कयो तो हू सभु रबू सां अस्पताल मिलण विया आहिनि मां तोसां कहिड़े तरीक़े सां मिलण आई आहियां उहा मूंखे ख़बर आहे मूं सम्झो हो त रबू मरी वियो पर वॾो निर्जो आहे मूंखे त सम्झ में नथो अचे त मां छा कयां सोट बिलाल ॾाढो ॾींदो आहे हू कुझु बि करे सघे थो इहो वक़्त ते तूं छॾे ॾे जेको थियो ॾिठो ईंदुसि
केॾो तो जलियाऊं पोइ बि नथा बोलो बाबा जेकॾहिं को ॻिचे में पए उन सां मोह त जहिड़ो आहे न मोह जहिड़ो तरीक़ो जहिड़ो आहे माना त तव्हां माण्हू मारींदो ईअं न बाबा हुननि मुंहिंजी कहिड़ी हालत कई छा तव्हां को विसरी विया बाबा दुश्मनी जी शुरूआत असां न बिलावल वारनि कई आहे वॾेरनि बि भाउ असांजो मारियो पर ज़ुल्म बि असां न कयो अथऊं रब वारनि एजाज़ खे ज़ख़्मी कयो बाबा जे एजाज़ खे कुझु थिए हा केरु ज़िम्मेवारो मूंखे इहे राम कहाणियूं न ॿुधायो मां को ॿार न आहियां बाबा साईं हाणे भितर जो जवाब पत्थर सां ॾींदासीं लठ जो जवाब गोलीअ सां तॾहिं बाबा असां जवान सॾंदासीं ऐं हिन तरह में असांजो धाको थींदो हाणे घणो बर्दाश्त कयो आहे घणो सठो आहे हाणे न सहिबो न ई वरी बर्दाश्त कबो जे बिलावल वारनि रबुअ जी अहिड़ी हालत ॾिसण खां पोइ को कदम खयो त उन्हनि सां जंग थींदी ऐं पोइ हुन जंग में हू बचनि जा असां मरण मारण को सवाइ चुप कोन विहंदासीं खणी यकी आहियां मां हाणे घणो नुक़सान थियण कोन ॾींदुसि मां हली वेंदुसि बिलावल वारनि ॾांहुं त ॿेली जहिड़ो न कयो मां पाण वेंदुसि बिलावल वारनि ॾांहुं नेट खणी बाबा तोखे कीअं सम्झाया मां शेर एजाज़ हुननि जे ॿियनि भाउरनि खे बि ज़िंदा नाहे छॾियो हिक हिक खे मौत जी निंड सुम्हाइणो आहे खेरू नालो आहे मुंहिंजो छो त खेरू कंहिंजो खेल नाहे घुरंदो हथियारनि जो समूरो बारूद हुननि जे सीने मिलाइणो आहे अॼु सभु प्लान त पूरा करे पोइ मोटंदासीं शेर ऐं हुनजे भाइरनि जूं सिसियूं लुणंदासीं छो त शाहूअ जे शेर ॻोल्हा बचाए बारूद जी धप हुननि जे घर में सालनि ताईं न वेंदी छो त असां बिलावल जा ॿार आहियूं बिलावल जा हा दा ॿिए वक़्तु न विञायो हलो त हलूं किथे दुश्मन निकिरी न वञनि छो त बशूअ जे हथियार में विधल गोली कॾहिं बि खाली न आहे वई अदा मां बि हलंदुसि ऐं मां पंहिंजो पलांद पाण कंदुसि न रबू न फिलहाल तूं ठीकु न आहीं हा रबू तूं न हलंदे असां वेंदासूं तुंहिंजो प्लान असां कंदासीं छो त खेरू नालो आहे मुंहिंजो ऐं खेरू कंहिंजो खेर नाहे घुरंदो प्रभु बाक़ी तुंहिंजो प्लान असां पाण कंदासीं तूं इहा ग़लती न कर तूं विहाणो सिरांदी ॾेई सुम्ही पए हा दा हलो त हलूं वेठा छो आहियो वञो खणी अचो चाक शेर खे बख्श नाहे करणो पूरो घर शेर जो तबाह करणो आहे बिलावल मां त तव्हां न पहुचां ठाह जे लाइ घणी देर थी वई आहे मलूक हाणे ठाह न थींदो तुंहिंजे पुटनि जी सज़ा तोखे मिलंदी मलूक खेरू मुंहिंजो नालो आहे छो त खेरू कंहिंजो खेर नाहे घुरंदो तूं मरंदे पोड़ा तुंहिंजी लाश ते जॾहिं तुंहिंजा पुट रहंदा न पोइ तुंहिंजे पुटनि खे ख़बर पवंदी पोड़ा असां घणो सब्र कयो आहे तुंहिंजे पुट असांजे सब्र जो नाजाइज़ फ़ाइदो वरितो आहे ॾिसो बाबा बाहि सां बाहि न आहे विसामंदी बाहि त पाणी सां विसामंदी आहे बाहि विसाए बि बुढ़ा भाउ बि तुंहिंजे रत सां आ
वारा जग मचा बिलावल वारनि शेर जे पीउ खे मारियो आहे हाणे त वॾो ममल मचंदो न बाबा साईं कमदार बमण बि अहिड़ो तेड़ो ॿिन्ही धुरियुनि में तबाही ईंदी शौकत खान जो पलांद हाणे थींदो हा दा पलान त थींदो पर इहो पलान असां पंहिंजे हथनि सां वठंदासीं हथनि सां अदा मूंखे कोन थो लॻे त जहिड़े खां पोइ बि को बचंदो कमदार शेर वारनि पोड़े पीउ जो लाश खणायो या अञा घिटीअ में पियो अथनि बाबा साईं लाश खे असुल घर खणा विया ऐं ॿियो त बाबा पुलिस खे बयान न ॾिनो अथऊं पुलिस असांजे चवण खां सवाइ कार्रवाई का बि न कंदी जेकॾहिं पुलिस बि कार्रवाई कई न त शेर वारनि ते ॿिए बि शेर वारनि जो मोह ऐं कानून में लोड़ींदा बि शेर वारा बाक़ी रहियो बिलावल हुन जे लाइ तव्हां ऐं असां वेठा आहियूं पोइ लोड़ींदा ऐं सज़ाऊं खाईंदा हाज़िरियूं भरींदा पोइ हिननि खे ख़बर पवंदी अदा तव्हां बिलावल सां ॻाल्हाए मुबारक ॾियोसि पलांद जी मुबारक हा बाबा इनाम ॾियो बिलावल खे इनाम तव्हांजे दुश्मननि जो पीउ मारियो अथऊं पोइ ठीकु चयो कमदार बिलावल वाकई इनाम जो हक़दार आहे साईं भाउ गुलाम रसूल ही त वॾो नाहक थी वियो ज़ुल्म थी वियो ॻोठ जो त ॾींहों ॾींहुं अमुन तबाह ऐं बर्बाद थींदो थो वञे अमुन त ॻोठ जो पहिरां ई वॾेरनि तबाह कयो आहे वेतर ही बिलावल वारा इन्हनि जी बि वॾी सीना ज़ोरी आहे इन्हनि खे बि का अलाह सम्झ ॾे पर थी ॾाढा ढंगा विया आहिनि हा साईं तव्हां सही था चओ बिलावल वारा त हूअं बि सदाईं ॻोठ वारनि सां ॾाढा सां पेश ईंदा आहिनि कंहिं बि ॻोठ वारे खे न छॾियो अथऊं हर माण्हू सां विड़ियो वेठा आहिनि पर मलूक जो खून करे बिलावल वारनि पंहिंजे लाइ वेल कयो आहे बिल्कुलु अदा गुलाम रसूल एजाज़ ऐं शेर हाणे बस करे कोन वेहंदा हाणे त बिलावल वारनि खे वॾो नुक़सान ॾींदा जंहिंजे लाइ बिलावल वारनि सोचियो बि न हूंदो हाणे ख़बर पवंदी छो त ॾाढे सां ॾाढा ई टकरिया आहिनि अदा ॾचे में त असां ॻोठ वारा पइजी वियासीं न अदा बिलावल वारनि बि सदाईं ग़रीबनि सां चाहियो आहे हाणे ख़बर पवंदी त घणे वीह सवा ऐं उठ खे ख़बर तॾहिं पवंदी आहे जॾहिं पहाड़ हेठां ईंदो आहे पछताईंदा त वॾो बिलावल वारा अदा बिलावल वारनि ॾाढा न टकायो आहे नुक़सान ज़रूरी खाईंदा अदा वॾेरा त शुरूअ खां ई ज़ालिम रहिया आहिनि उन्हनि जो कमु ई आहे माण्हू विरहाइणु सो त आहे भाउ गुलाम रसूल मूंखे लॻे थो त वॾो तूफ़ान अचण वारो आहे रब खे बाज आहे उहो ई ख़ैर कंदो जेको कुछ थे पियो सिर्फ तुझे करे पियो थे बाबा मूं छा कयो आहे जो बिलावल वारा वतन हरू भरू माण्हू मारींदा तो त गलती कई न एजाज सां तोखे मिलंदे ॾिसण न ही बबर मचिया बाबा इंसान गलती जो घर आहे मूं त माफ़ी बि वतम पर पोइ बि सोट वारा नथा बणनि ख़बर न आहे त हाणे छा थींदो मामलो किथे पहुचंदो बाबा तव्हां त हिते ई ख़ैर थी वञे बाबा या अल्लाह तोखे पार करणी आहे मालिक तू ही सणाई कंदे अल्लाह चङी कंदो आहे हाणे घणो बर्दाश्त कयो आहे घणो बर्दाश्त कयो आहे कंहिंखे बि सदा न आहे छॾिणो हिक हिक खां पलाप कंदासीं हिक हिक खां आदा हुननि असांजे पोड़े पीउ खे मारे वधीक दुश्मनीअ जो ऐलान कयो आहे असांजे मज़लूम बाबे हुननि जो गलो ॾोह कयो बाबो त ठालाए पियो वञे ऐं हुननि अमुन जे सफ़ीर जो सिर खयो हाणे घणो थियो वधीक थियण कोन ॾींदासीं छो त शफ़न शेर आहे शेर गिदड़ जी 100 साल ज़िंदगीअ खां शींहं जी हिक ॾींहं वारी ज़िंदगी भली आहे हाणे असांखे शींहं थियणो आहे शींहं अदा हाणे जेको बि मुंहुं पवंदो वॾेरा हुजनि या बिलावल वारा उन्हनि खे छॾिणो न आहे आदा जे ईअं न कयोसीं त माण्हू असांखे भाड़ियो सम्झंदा हा सोट ये ताना असांखे मारे छॾींदा किथे बि कंधु खणी घुमण जहिड़ा न थींदासीं इहो साबित करणो आहे असां मुस्लमान आहियूं अता शेर
अॼु पोइ इहो अहद कयो त ख़ाली वापसि न आहे मोटणो इहो तोसां मुंहिंजो वाइदो आहे वाइदो औलाद करे पोइ मोटंदासीं इहे वापसि कोन ईंदासीं सुणो साईं हेतिरनि ॾींहंनि खां पोइ मिलियो आहे छा कयां पहिरियां दुनिया जा ॿिया बि त कमकार आहिनि न हिकु ॻाल्हि चवां पुनल मूंसां मोहबत केतिरी अथई त पोइ दुनिया जा सभु कम छॾणा पवंदई पर पहिरियां दुनिया जा कम कीअं छॾियां उन्हनि सां त मूं ॼणो पवंदो न त पोइ मूंखे विसारे छॾ हाणे मां हलां थी वाकई तू मूंसां मोहबत कंदो आहीं ओ चरी इहा बि पुछणी ॻाल्हि आहे तूं बि त मुंहिंजो साहु आहे साहु प्रभु तू अहिड़ियूं ॻाल्हियूं करे न मूंखे चरियो कंदो आहीं ओ चरी चरियो त आहियां मां तुंहिंजे प्यार जो होश ई न आहे होश अॼु किथे आहे ॾिस ॾिस मां तुंहिंजे लाइ अॼु ख्वार थी आई आहियां सोचनि जी दुनिया मां ॿाहिरि निकिर ॾिसी जो दुश्मनी चोट ते चढ़ी आहे अञा तूं सोचनि में कमु न लॻो पियो दा मां हर तरह सां होशियार आहियां जे दुश्मन साम्हूं ईंदो त मां घटि कोन कंदोसांसि हा रबू ॿी ख़बर पई आहे त शहर वारनि वॾेरे जे भाउ आसिफ खे मारियो आहे इन लाइ असां तोड़े भॼंदा आयासीं किथे तोखे नुक़सान न ॾियनि अदा मां वॾेरो आसिफ खान न आहियां जो एतिरो जल्दी ईंदा मूंखे मारियूं हलियावींदा मां बि रबू आहियां रबू छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी हा रबू तूं भाउ आहीं असांजो ऐं खेरु कंहिंजो बि खेर न आहे घुरंदो ख्याल कर मुंहिंजा भाउ ख्याल कर त किथे तोखे दुश्मन मारे न विझनि छो त शेर वारा वॾा होशियार आहिनि होशियार कंहिंखे धको न आहिनि ख़बर न आहे पवंदी अदा रबू नंढे वॾे जो चवणु वठिबो आहे वॾा जेको बि चवंदा आहिनि बिल्कुलु सही चवंदा आहिनि जेकॾहिं वॾनि जो चवणु न वरितोसीं न त रुली वेंदासीं छॾ ॻाल्हियुनि खे हाणे त अहिड़ी ग़लती न कंदो कर ॾिसींदो त दुश्मन वते थो वझ ॻोल्हींदो ऐं ख़ुदा न खास्ता तोखे कुझु थी पए तूं असांजो भाउ मारे पंहिंजो मौत पको कयो आहे पको बाबा साईं मां त तव्हांखे चयो हो न त शेर ज़ख़्मी शींहं अथव हुनजो बाबा ख्याल कयो ख्याल बिलाल वारनि खे छॾियो पंहिंजी मुड़सी कयो पर बाबा तव्हां त मुंहिंजी हिकु बि कोन ॿुधी बाबा कमदार बिल्कुुल सही थो चए हाणे डर न आहे करणी बाबा साईं कमदार जूं सभु ॻाल्हियूं सही आहिनि दुश्मन खे डर न आहे ॾिबी कमदार हुननि सिर्फ़ आसिफ खान खे नाहे मारियो असां सभिनी खे मारियो आहे ऐं असां बि हुननि सभिनी खे मारींदासीं कंहिंखे बि ज़िंदा कोन छॾींदासीं कमदार ॿाहिरि जेल जो संदरो हूंदा आहिनि ऐं हुननि असांजो संदरो टोड़े छॾियो आहे हाणे हुननि खे ज़िंदा असां बि कोन छॾींदासीं बाबा साईं तॾहिं त मां तव्हां सां मथो पियो हणां बाबा कुझु कयो कयो वधीक जीअं नुक़सान न थिए बस कमदार बस बंदि करी आहे पंहिंजी गंदी ज़बान शेर वारा घणो कुझु करे विया आहिनि हाणे जेकी कंदासीं असीं कंदासीं शेर वारनि जो असां पूरो नसुल मारींदासीं हिकु बि साओ सलो कोन छॾींदासीं हिकु बि जेको हुननि जे पोयां रोए पिटे ऐं पार कढे अदा साईं बर्बाद कंदासीं हुननि जो घर जिन असांजो जानी जुदा कयो आहे सुख सां न वेहंदासीं ईअं बाबा साईं कुझु जज़्बा ॾेखारियो कमदार हाणे जज़्बा वधंदा
खुटंदा कोन जेस ताईं शेर ऐं शेर जे भारनि खे न मारींदुमि तेस ताईं सुख जो साह न खणंदुमि। केरु विसारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे विसारणो औखो हूंदो पंहिंजो पाण सां धोखो हूंदो जेसी मौत न मारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे विसारणो औखो हूंदो पंहिंजो पाण सां धोखो हूंदो जेसी मौत न मारे साईं तोखे केरु विसारे साईं। जीवन मुझे जो तू चंद्र आही तू सुहाही तू समुद्र आही जीवन मुझे जो तू चंद्र आही तू सुहाही तू समुद्र आही जिया पियो तुझे सहारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे विसारण औखो हूंदो पंहिंजो पाण सां धोखो हूंदो जेसी मौत न मारे साईं तोखे केरु विसारे साईं। कंहिंजी हयाती ठाहिणो ऐं ठाहिणो मतिलब खां पोइ मुहड़ो फेराइणो कंहिंजी हयाती ठाहिणो ऐं ठाहिणो मतिलब खां पोइ मुहड़ो फेराइणो
जैसी मौत न मारे साईं तोखे केरु विसारे साईं। समझी न सघंद से आऊं लगे थो इश्क भी हिकिड़ो दाऊं लगे थो। समझी न सघंद से आऊं लगे थो इश्क भी हिकिड़ो लगे थो केरु हुनर ही सेखारे साईं तोखे केरु विसारे साईं। तोखे विसारणो औखो हूंदो पंहिंजो पाण सां धोखो हूंदो जैसी मौत न मारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे केरु विसारे साईं तोखे केरु विसारे साईं। वॾेरनि को सजण जो पलाद कयो आहे हाणे बिलावल वारनि खां बाबा जो पलाद कयो आहे बाबा जो। हा दा तॾहिं हिन दिलि मथां छंडा पवंदा ऐं बाबा जे रूह खे सकून ईंदो। हा दा एजाज बिलावल वारा साईं दिल ते दाग आहिनि दाग ऐं उहो दाग धोइणो आहे। जनब सो बि दुश्मन जे रत सां धोइणो आहे बिलावल आहे हुन जे ॿाहिरि जी रत सां। हा दा गुलाब बाबा जो रत सॾे थो ऐं चवे थो त अञा छो ख़ामोश आहियो छो नथा मुंहिंजो पलांद कयो छो त शफ़न शेर आहे शेर। थींदो बाबा जे रूह खे सुकून ऐं दुश्मन खां पलाद बि वठिबो। जीअं असांजे घर में मातम आहे तीअं ई बिलावल जे घर में मातम थींदो। सॼो तर उन्हनि जी तबाही ऐं बर्बादी ते अफ़सोस कंदो ऐं माण्हू इबरत हासिल कंदा मिसाल ॾींदा न पलाद शेर वारा करे विया। जीअं माण्हुनि खे ख़बर हुजे त शेर जा सौट ऐं भाइरनि पलांद ॻाए वॼाए कयो छो त शफ़न शेर आहे शेर। हर हाल में चाचे जो पलान करणो आहे अदा शेर सॼो घोट ॾिसंदो बिलावल खां पलांद कीअं वठम। अदा शफ़न हीअ दिलि रत जा ॻोढ़ा थी रोए ॻोढ़ा। मां त चवां थो अॼु साम्हूं अचंदनि सभिनि खे ख़तम कयां सभिनि खे गोलियूं सीने वारियूं ठोकियां सीने वारियूं। हा मुंहिंजा भाइरो माण्हू परे परे ताणी मिसाल ॾींदा ऐं दुश्मन जी तबाहीअ जो नज़ारो ॾिसंदा। अॼु तुंहिंजी ज़िंदगीअ जो आख़िरी ॾींहुं आहे। शेर चङो छो जो तूं अची वए अॼु सभु हिसाब पूरा थींदा। शेरो सभिनी भाइरनि जा लाश खणण लाइ तयारु थी वञो छो त रब प्यार ऐं छड़ो कुॾी कंदो आहे कुॾी। फुरियलाइ रबू फुरियलाइ अचे थी लाश असांजा न तव्हांजा किरंदा। खेरू नालो आहे मुंहिंजो खेरू
छो त खेरू कंहिंजो खेर नाहे घुरंदो पर तव्हां जहिड़े नाथा कोन मरंदासीं मिलियल आहियूं जानब पर असां मरवा न पर मुजाहिद आहियूं मुजाहिद केतिरी बि ॾालू हण चाहूं पर थींदई कुझु बि कोन गुलाबू असां ॾाल न आहियूं हणंदा करे ॾेखारींदा आहियूं करे छो त बचीअ जे हथियार में विधल गोली कॾहिं बि खाली न आहे वई कॾहिं बि शेर तो घणी नाजाइज़ी कई आहे हाणे ख़बर पवंदी तोखे जॾहिं तुंहिंजा भाइर तुंहिंजे साम्हूं मारींदुमि पशु तव्हां छा करे ॾेखारींदव जॾहिं मिटीअ में मुंहुं हूंदव सभु आकड़ ख़तम थी वेंदव छो त शफ़न शेर आहे शेर अदा अदा साहू अॼु ॼाणे घणो तो खण पंहिंजो भाउ जो लाश बिलावल हाणे पंहिंजे भाउ जे लाश मथां कढ पार अचो विक्रम सिखियो शाहू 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 मां तो के मैं नहीं तो शाहू अदा मुझे हाणे मोकलाणी अथई मां कुर्बान किरह जे पीउ मतारे ॾे वञी किरह जी बाह घुरण वाकई बाबा तव्हांजी चाचा मुंहिंजे लाइ पहिरियां जो संग वठण था वञो उनल तू जो रोज दरिया पार जा पंध तो करीं बाबा ये तू जाने पंध खुटाणा न हा पुट कयूं तोखे घोट लहे असांजो लुड़ो ऐं पोइ दर ते दुहल वजन शरनायूं वजन रांदियूं थियनि बाबा मुंहिंजी रुगो शादी थिए कोई मां राति ॾींहुं महिनत कंदुसि अदायम दादा ॿुधी थो न इहे न जो सुभाणे वरी पुनल फ्री वञे चाचा मुड़ुस जी ज़बान हिकु हूंदी आहे मां तोखां वाइदो थो कयां त मां पंहिंजे वाइदे खां करे बि कोन फिरंदुसि तव्हां हद करे छॾी माण्हू मारण में तव्हांखे ज़रो बि अहसास नथो थिए सुहा हुननि असांजो बाबो मारियो परांत कयो आहे असां बाबे जो मतिलब त हू तव्हांजा मारनि ऐं तव्हां हुननि जा मारींदो सिलसिलो ईअं ई हलंदो न हा सुहा हू असांजा मारींदा असां बि हुननि जा मारींदासीं भले इहो सिलसिलो हलंदो रहे मूंखे अफ़सोस थो थिए एजाज तुंहिंजी सोच ते तूं बि ॿियनि मर्दनि जीअं सोची थो अॼु खां पोइ न मां तोसां मिलंदसि मुंहिंजो तोसां को बि वास्तो न आहे विसारे छॾ मूंखे सुहा सुहा बिलावल तुंहिंजा दुश्मन ऐं असांजा दुश्मन हिकु ई आहिनि बिल्कुल मीर खान तुंहिंजा दुश्मन ऐं मुंहिंजा दुश्मन साॻिया आहिनि पर उन्हनि मुंहिंजे भाउ शाहू खे मारे मूंखे हथो हथ करे छॾियो शाहू असांखे पंहिंजे साह खां वधीक प्यारो हो असांजी अखियुनि जो तारो हुयो शेर वारनि असांखे नाबीन कयो आहे छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी साॻो ई किसो आहे रबू हुननि बि असां सां साॻी कार कई आहे अंदर त असांजो बि भरियो पियो आहे खेरू नालो आहे मुंहिंजो खेरू छो त खेरू कंहिंजो खेर न आहे घुरंदो ऐं हाणे कंदासीं दमादम मस्त कलंदर खैरो घटि करणो न आहे छो जो हुननि असांजे हां में हथ विधा आहिनि हा बाबा वॾनि जो भाउ मारियो अथऊं सो बि जिगरी हा त असांजो हुननि जिगरी मारियो आहे बबड़ था बड़नि बबड़ असांजे अंदर में छो त बचीअ जे हथियार में विधल गोली कॾहिं बि खाली न आहे वई बिलावल हाणे असांखे ईअं ई करणो पवंदो असांखे शेर जे मथां ॿिनि तरफ़नि खां हमिलो करणो आहे बिल्कुल वॾेरा साईं जे हू बची न निकिरनि अदा जेकॾहिं वॾेरनि को बची आहे न असां कोन बची सघंदा ठीकु आहे मीर खान जीअं तव्हां चाहींदो तीअं ई थींदो हाणे थिए थी बर्बादीअ जी शुरूआत ठीकु आहे मीर खान हाणे मोकिलाइण आहे अला भाई अचो था
बोल एक सख जो हिसाब अचणो आहे एक सख वजाए शेर अॼु तव्हांजा लाछ जे मथो किरंदा शेर तो बि घणा ॾींहं मस्ती कई आहे असांजे भाउ खे मारे सुठो न कयो आहे अॼु तोखे मारींदासीं अॼु ज़ाहिद ख़ान जे हथनि सां तूं बची नथो सघी ज़ाहिद खान मरी वियो शौकत खान बि मरी वियो अड़े भज कमदार तुंहिंजो छा वञी बचड़ा लिका पंहिंजा वञी खुदा के वास्ते बंद करो फायरिंग ओ बिलावल हो अॼु तो चोए तुझा भारो जो मारो अरे मां वो पुट ई न आहे ॼणो जेको असांखे ख़तम करे छो त शफन शेर आहे शेर छो त मुंहिंजो नालो खेरू आहे खेरू ऐं खेरू कॾहिं खेर न आहे घुरंदो हाँ तो बचो ये हथियार में बदल गोली कदे भी खाली ना है भाई कदे भी केर मरे तो केर जिए तो यो वक्त बुधाईंदो बिलावल अल्लाह के मनो फायरिंग बंद कयो शेर हथन के ॾिसो फायरिंग बंद कयो अल्लाह के मनो ये सब पाक किताब भी खड़ी आए मेहरबानी कयो फायरिंग बंद कयो बाबा करो मां माण्हू वापसि वठी वञ असां ठाह कोन कंदासीं पंहिंजे भाउ जो पलाह तूं कंदुसि पलाह छो त रबू प्यार ऐं जहिड़ो कुॾी कंदो आहे कुॾी असांजे बाबा जा कातिल आयो कोन छॾींदासीं बंदि कयो फायरिंग खुदा बंदि कयो इहा फायरिंग मां चवां थो इंसान थियो हैवान न थियो असां सभु मुस्लमान आहियूं हिक ॿिए सां मोहबत कयो ये नफ़रतूं ये रंजिशूं ख़तम कयो खुदा बंदि कयो फायरिंग ॾिसो असां ही पाक किताब खणी आया आहियूं खुदा हिन पाक किताब जे करे इहा खूनरेज़ी बंदि कयो फायरिंग आख़िर ही खूनी वेर केसि ताईं हलंदी छो न तव्हां हिन खूनी वेर खे ख़तम कयो ॾिसो असां ॻोठारा सभु तव्हां मेर थी आया असांजी मेर खे मञो असां ही तव्हां मेरे शहद क़ुरान शरीफ़ खणी आया आहियूं खुदा जे वास्ते फेरिंग बंदि कयो असांखे मान ॾियो छो था खून रेजी कयो बेगुनाह हिक ॿिए खे छो था मारियो आख़िर केसि ताईं तव्हां इहा खूनी जंग कंदव
तव्हां पंहिंजा ॿच्चा यतीम ऐं औरतूं बेवाह कंदव? आख़िर छो? आख़िर इहो केसीं ताईं सिलसिलो हलंदो? हिननि झेड़नि जे करे, कबीलाई झेड़नि जे करे असांजी सिंध जो अमन सुकून बर्बाद थी वियो आहे। तालीम तबाह थी वई आहे, स्कूल बंदि थी विया आहिनि, केतिरनि भेनरुनि जा भाइर वॾनि जा वर मरी विया आहिनि। हर तरफ़ तबाही बर्बादी ऐं बारूद जी बूइ आहे। छा असांजी सिंध हीअ आहे? असां सिंधियुनि जी तारीख़ अमन, भाईचारे ऐं मोहबत जी रही आहे। असां मोहन जा वारिस, कलंदर सरकार जा पैरोकार ऐं भिटाई सरकार जा मुरीद आहियूं। वक़्त जे रहज़न चंगेज़ खान जा पैरोकार न आहियूं। अॼु साबित कयो त असां मज़लूम करबला मौला हुसैन अलैहिस्सलाम जा मुरीद आहियूं, जंहिं हमेशा मोहबत, अमन ऐं भाईचारे जो दर्स ॾिनो। मां हिन पाक किताब जे सदके मां दुश्मनी खत्म कई, मूं हथियार फिटा कया। बाक़ी बिलावल जेकर तूं दुश्मनी पाइणु चाहीं थो ऐं मूंखे मुंहिंजे भाउरनि खे मारणु चाहीं थो त हिन क़ुर जे सदके मूंखे जान जी परवाह न आहे। तूं भले मूंखे मार। मुझे खून तो के बिलावल माफ़ आहे। शेर जेकॾहिं तो हथियार फिटा कया आहिनि त पोइ मां केरु थींदो आहे हथियार वाला? पाक किताब विच ते आहे ऐं असां सभु शहीद करबला मौला इमाम हुसैन जा मुरीद आहियूं। तंहिं करे शेर असांखे छेड़ो नथो सुहे। अच शेर, अच त हिक ॿिए खे गले लाइ दुनिया खे अमन जो पैगाम ॾियो। शेर, बिलावल, अॼु तव्हां साबित कयो त तव्हां हिन सिंध धरतीअ जा सचा सपूत आहियो ऐं सचा मुसलमान आहियो।